गीतिया होला हमनिया में यारे गीतिया होला हमनिया में यारे सिया रघुबर के चरनिया में। पहली हमनिया अयोध्या में होला, पहली हमनिया अयोध्या में होला, होला दशरथ के जमीनिया में, जमीनिया में अरे सिया रघुबर के चरनिया में, अरे सिया रघुबर के चरनिया में। गीतिया होला हमनिया में अरे सिया रघुबर के चरनिया में। दूसरी हमनिया मथुरा में होला, दूसरी हमनिया मथुरा में होला, अरे होला जानक के जमीनिया में, जानक के जमीनिया में सिया रघुबर के चरनिया में, अरे सिया रघुबर के चरनिया में। गीतिया होला हमनिया में अरे सिया रघुबर के चरनिया में। तीसरी हमनिया काशी में होला, तीसरी हमनिया काशी में हो, बनारस में होला, होला शिव के जमीनिया में, शिव के जमीनिया में अरे गीतिया होला हमनिया में अरे सिया रघुबर के चरनिया में। चौथी हमनिया गोकुला में होला, चौथी हमनिया गोकुला में होला, होला कान्हा के जमीनिया में, जमीनिया में सिया रघुबर के चरनिया में, सिया रघुबर के चरनिया में। गीतिया होला हमनिया में सिया रघुबर के चरनिया में, अरे सिया रघुबर के चरनिया में।